देवी अपराध क्षमापणस्तोत्रं। न मन्त्रं नो यन्त्रं तदपि च न जाने स्तुतिमहो, न चाह्नानं ध्यानं तदपि च न जाने स्तुतिकथाः, न जाने मृद्दास्ते तदपि च न जाने व्यपनं, परं जाने मातस्त्वदनुसरणं क्लेशहरणं। विधेरज्ञानेन द्रविणविरहेणालसतया विधेया शक्त्यत्वात् तव चरणयोर्या च्युतिरभूत्, तदेतच्छत्तव्यं जननि सकलोद्वारिणि शिवे। कुपुत्रो जायेत क्वचिदपि कुमाता न भवति, पृथिव्यां पुत्रास्ते जननि बहवः सन्ति सरलाः, परं तेषां मध्ये विरलतरलोऽहं तव सुतः। मदीयोऽयं त्यागः समुचितमिदं नो तव शिवे। कुपुत्रो जायेत क्वचिदपि कुमाता न भवति, जगन्मातार्मातस्तव चरणसेवा न रचिता, न वा दत्तं देवि द्रविणमपि भूयस्तव मया, तथापि त्वं स्नेहं मयि निरुपमं यत्प्रकुरुषे। कुपुत्रो जायेत क्वचिदपि कुमाता न भवति, परित्यक्त्वा देवा विविधविधसेवा कुलतया, मया पञ्चाशीतेरधिकपनीते तु वयसि, इदानीं चेन्मातस्तव यदि कृपा नापि भविता, निरालम्बोलम्बो रजननि कम्यामि शरणम्। श्वपाको जल्पाको भवति मधुपाकोपमगिरा, निरातङ्को रङ्को विहरति चिरं कोटिकनकैः, तवापार्णे कर्णे विशति मनुवर्णे फलमिदं, जनः को जानीते जननि जननीयं जपविधौ, चिताभस्मालेपो गरलमशनं दिक्पटधरो, जटाधारी कण्ठे भुजगपतिहारी पशुपतिः, कपालीभूतेशो भजति जगदीशैकपदवीं, भवानि तत्प्राणिग्रहण परिपाटी फलमिदं, नो मोक्षस्याकाङ्क्षा भवविभववाञ्छापि च न मे, न विज्ञानापेक्षा शशिमुखी सुखेच्छापि न पुनः, अतस्त्वां संयाचे जननि जननं यातु मम वै, मृडानि रुद्राणि शिव शिव भवानीति जपतः, नाराधितासि विधिना विविधोपचारैः, किं रुच्चचिन्तनपरैर्न कृतं वचोभिः, श्यामे तमेव यदि किञ्चन मय्यनाथे, दत्से कृपामुचितमम्ब परं तवैव, आपत्सुमग्नस्मरणं त्वदीयं करोमि दुर्गे करुणार्णवेशी, नैतच्चटत्वं मम भावयेताः क्षुधातृषार्ती जननीं स्मरन्ति, जगदम्ब विचित्रमत्र किं परिपूर्णा करुणास्ति चेन्मयि, अपराधपरम्परापरं न हि माता समुपेक्षते सुतं, मत्समः पातकी नास्ति पापज्ञी त्वत्समा नहि, एवं ज्ञात्वा महादेवी यथा योग्यं तथा कुरु।